टांग भेली। हा, मार सासू आई ती मार याडीर गळो पकडे। म्हणजे संदळ संदळ रोय नी तमाशा। आखरी बरात वाटलं का? हा, ओसोच खेळ विदो होत बी। मार सासून घरे माईती आणू, लाईन जाणू, अन मार याडीन मार बापे कंती एकडी वेणू। एकच वेगो। मार सासू आई ती मार याडीर गळो पकडे। पण अंधारे मार याडी निसडगी। मार सासू आंग पास दिटीच कोनी। साडीर घुंगटो पाडी अन मार बापेर गळो पकडन भिडी। अन मार सासू डावलो चालू। ए बाई, तारी लाडलीन वगाई जू, मारी लाडलीन वगाले से बाई। ओ बाई एकन मार बापेर कळजो पाणी छोड।